हाँ त का हाल भइल सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भइल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट लेवल हाई लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा गजब डोले। अरे हाँ गजब डोले गाना कब तक लाता कौन चैनल पर आता कौ तरीके रिलीज कर जाए पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाए। क्या कि खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट ये वाला चैनल पर मिलत रहा। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ई वाला गाना अरे हाँ गजब डोले ई वाला गाना बहुत ही बेस्ट हो गया बा, बहुत ही झकास हो गया बा और बहुत ही हाई क्वालिटी वीडियो के साथ हो गया बा ये वाला गाना। बाकी भाई लोग ई वाला गाना मतलब अभी के पीरियड में खेसारी लाल यादव के ई वाला गाना मतलब ऐसा आइल ही नहीं है। सबसे अलग हो गया बा खेसारी लाल यादव के ई वाला गाना और बहुत ही बारूद हो गया बा। जब मतलब रिलीज हुई तो लोग मतलब पूरा हाई क्वालिटी हाई वीडियो मतलब पूरा कुछ झकास बा ये वाला गाना के। अरे हाँ बाकी भाई लोग तो लोग के बता दी कि हाँ ये वाला गाना लिखले के बा। अरे हाँ भाई लोग तो ये वाला गाना लिखले बड़न। अरे हाँ अभिषेक भोजपुरिया ये वाला गाना लिखले बड़ा। बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़ा जय गुरुदेव। अरे हाँ जय गुरुदेव और अभिषेक भोजपुरिया मतलब इससे पहले अभिषेक भोजपुरिया भी गाना लिखल और जय गुरुदेव म्यूजिक डायरेक्टर मतलब बहुत ही ब्लास्ट भय रहे। बाकी भाई लोग ये वाला गाना आवे वाला टी सीरीज हमार भोजपुरी पर। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के जब टी सीरीज हमार भोजपुरी पर गाना आई तो लोग सोच सकता नहीं कितना बवाल हुई और कितना मतलब व्यूज आई और कितना ये वाला गाना पर लोग मतलब अच्छा लगी कितना लोग सुने। बाकी ये वाला गाना के मतलब टाइटल बा गजब डोले और भाई लोग ये गाना गिला बड़ा खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह। अरे हाँ खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह ये वाला मिल के गाना गईले बड़ा। बाकी ये वाला गाना में इफेक्ट में काम कैले बड़ी। अरे सौम्या पांडे काम कैले बड़ी। खेसारी लाल यादव और सौम्या पांडे की जोड़ी भी मतलब बेस्ट लागला झकास लागला। तो लोग समझ सकते नहीं ये वाला गाना कौना टाइप के होगा और के होखे वाला बा। बाकी वाला गाना बहुत जल्दी तो लोग के सामने आवे वाला बा। हाँ अभी पोस्टर पर लिखल बा सिर्फ कॉमिंग सॉन्ग अभी का डेट तारीख नहीं आयल कि हाँ ये वाला गाना कौ तरीके रिलीज करल जाए। बाकी भाई हमारा लागत है कि हाँ ये वाला गाना है कहीं कल पोस्टर आई और कल मतलब सॉरी कल ट्रेलर आई और भाई लोग कल ट्रेलर ना हो तो परसों 100% ये वाला गाना के ट्रेलर आई। बाकी ये वाला गाना रिलीज हुई तो पूरा मार्केट में तहलका मचा दी और सब जगह ये गाना के तो लोग आवाज़ सुने के मिली। कि वाला गाना बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा। खेसारी लाल यादव के टीम द्वारा खबर निकल के आयल खा। तो भाई लोग तो लोग के भी ये वाला गाना के इंतजार करता रहेंगे तो कमेंट करके जरूर बताइए। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी पहले ये लगाना टी सीरीज हमारे भोजपुरी पर आवे वाला बा तो लोग चैनल के मतलब सब्सक्राइब कर लेंगे सबसे पहले नोटिफिकेशन पावे खातिर। थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर।